लाड़काणे جی हूअं त तारीख़ सदियुनि ते मुहित आहे मोहन जो दड़ो उनजो तमामु वॾो हवालो आहे पर जॾहिं असां लाड़काणे शहर जी तारीख़ ॾिसूं था त लाड़काणो असांखे को घणो क़दीम शहरु नज़र नथो अचे लाड़काणो ख़ुसूसी तौर ते कलोड़नि जे दौरु में तमामु घणो सरसब्ज़ु थियो शादा थियो ऐं लाड़काणे खे बाग़नि शहर तौरु हिकिड़ी सुञाणप मिली ऐं इन ई कलोड़नि जे दौर में ॿुधायो वञे थो त में हिकिड़ो नए सए तरीक़े सां नए सिरे खोटरायो वियो उन वाह जे किनारे ते छो त उहो हिन वक़्तु जेको लाड़काणो मौजूदा आहे उहो बिल्कुलु विच शहर मां गुज़रंदो हुयो ॿुधायो वञे थो मौजूदा जेका जॉइलस बाज़ार आहे इन खां इहो सिधो ईंदो हुओ बैंक स्क्वायर खां बैंक स्क्वायर खां इहो सिधो ईंदो हुओ अॻिते जेको हिन वक़्तु असां ज़िक्र हेठि आणियूं था नवाब गेबी ख़ान चांडे जो बंगलो इहो बिल्कुलु बि इन जे पुठि में गुज़रंदो हुयो इन घाड़ वाह किनारे ते हिकिड़ो शानदारु नवाब गेबी ख़ान चांडे जो बंगलो उन जुड़ी राज थियो इहा ॻाल्हि आहे सन उणिवीह सौ चारि जी हिन वक़्तु इन तारीख़ी इमारत जी जेका उमिरि आहे उहा लॻभॻि सौ अरिड़हं उणिवीह साल थी चुकी आहे ऐं हिन वक़्तु बि इहो बंगलो पंहिंजे पूरे आबोताब सां कर खयो बीठलु आहे ऐं तारीख़ जा केतिरा ई इन में ख़ूबसूरत लमहा क़ैद थियल आहिनि छो त नवाब गबी ख़ान चांडियो जेको हिन ख़िते जो ख़ासि तौर ते चांडियुनि जे सरदारी जे हवाले सां ऐं हूअं बि सियासी ऐं समाजी हवाले सां हिकिड़ो तमामु वॾो नालो आहे ऐं हिकिड़े इस्तहारे तौरु बि इस्तेमालु कयो वेंदो आहे उनजो नालो जेकॾहिं कंहिं माण्हू खे चवणो हूंदो आहे उनजे मुतबराए हवाले सां त हुनखे चइबो आहे त तूं कहिड़ो नवाब गबी ख़ान चांडियो आहे सो मां सम्झा थो इहो उन दौर जे हवाले सां जेकॾहिं असां ॾिसूं त हिकिड़ो निहायत ई अहम बंगलो हुयो जिते गजल हिंदुस्तान हो उन वक्त तो गजल हिंदुस्तान जो जो नाले वाली शख्सियतूँ पे पे तौर पर शोभन में उ सियासी होजन समाजी होजन इलमी अदबी होजन या मज़हबी शख़्सियतूं हुजनि उहे इन बंगले में आहियूं ऐं नवाब ग़बी ख़ान चांडे जी, जी उथी वेठी ऐं ॿाहुनि ॿधण जी वाट हुई उहा वा सभिनी मकतबे फ़िक्र जे माण्हुनि सां हुई हर क़िस्म मा जा माण्हू उते ईंदा हुआ त इन हवाले सां बि इन बिल्डिंग जी तमामु घणी इम्पोटेंस आहे त इन बिल्डिंग में इन तारीख़ी इमारत में उहे सभु गॾियल हिंदुस्तान जूं नाले वारियूं शख़्सियतूं जेके आहिनि उहे आहियूं हिन वक़्तु इन लोकेशन प्रोपर ॾिसूं त मौजूदा जेको गवर्नमेंट मुंसिपल स्कूल आहे इन जे आॾो रेलवे क्रॉसिंग आहे ऐं शनवाज़ चिल्ड्रेन पार्क आहे इन जे बिल्कुलु सेंटर ते इहो मौजूदु आहे हिन वक़्तु बि जेकॾहिं असां लाड़काणे जी वॾी उमिरि रखंदड़ु माण्हुनि खां पुछंदासीं त उहे इन पाड़े खे ई नवाब केबी ख़ान चांडे जो पाड़ो सम्झनि था ऐं सुञाणनि था हिन वक़्तु नवाब केबी ख़ान चांडे जो इहो बंगलो जेतोणीकि काफ़ी झूनो थी वियो आहे पुराणो थी वियो आहे पर इन बंगले जूं पंहिंजे तौर ते जेके गैलरियूं आहिनि उहे ख़ूबसूरत लुक ॾींदड़ इन में ख़ूबसूरत क़िस्म जी चिटसाली

ॿिया के ख़ासि एॾा बंगला असांखे कोन था मिलनि इहो बंग्लो पंहिंजी नोइयत जो उन सॼे इलाइक़े में कर खयो बीठल बंगलो हूंदो हुयो जंहिंमें उन दौर जा नवाब सरदार ऐं वॾा वॾा जेके ऑफिसर्स ऐं पॉलिटिशन्स हूंदा हुआ उहे ईंदा हुआ सो मां सम्झा थो लाड़काणे जे तारीख़ जे हवाले सां ई हिकिड़ो तमामु अहम बंगलो आहे जेके प्रिज़र्व करणु खपे ऐं मां सम्झा थो चांडिया फैमिली जेका हितां जी लाड़काणे जी कंबर शरदादकोट जी तमामु वॾी फैमिली आहे सियासी समाजी हवाले सां जेकॾहिं उन्हनि जी फैमिलीअ जे हवाले सां इन बंगले खे हिन वक़्तु म्यूज़ियम में तब्दील कयो वञे त इहो बि इन जो तमामु ख़ूबसूरत इस्तेमालु हूंदो लाड़काणो जेको हुअं बि तारीख़ी हवाले सां तमामु घणो अहमियत रखंदड़ु आहे ऐं लाड़काणे शहर लाइ हूअं बि हुजे ई नाणो त घुम लाड़काणो चयो वेंदो आहे त लाड़काणे जी इहा ॻाल्हि असांखे पसमंज़र में जॾहिं वञूं था त सम्झि में ज़रूरु अचे थी त लाड़काणो माज़ीअ में हिकिड़ो خوشحال शहरु रहियो आहे ऐं हिन वक़्तु बि लाड़काणे जो उहो शानदार जेको माज़ी आहे उहो असांखे नज़र अचे थो तव्हांखे जसु हुजे जो लाड़काणे जी तारीख़ सहिण जे हवाले सां हिन क़िस्म जूं डॉक्यूमेंट्रीस ठाहियो था ट्य। हिन क़िस्म जे वीडियोस ते कमु कयो था